कट्ठा जमीन द ट्रैक्टर एगो कीन द। रोजी रोटी चले वाला एगो मशीन द। सुनो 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 विश्वकर्मा बाबा जल्दी से हमारा दुआरा पयावा। ड्राइवर हमरो के अब बनावा फिर नजर किस्मत चमकावा। 2 कट्ठा जमीन द ट्रैक्टर एगो कीन द। रोजी रोटी चले वाला एगो मशीन द। तोहरे कृपा से चलेला ट्रेन, पानी में नाव आकाश में प्लेन। महिमा जग में बा तोहर महान, तनी सा हमरो पर दे द ध्यान। 2 कट्ठा जमीन द ट्रैक्टर एगो कीन द। रोजी रोटी चले वाला एगो मशीन द। सुनो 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 विश्वकर्मा बाबा जल्दी से हमारा दुआरा पयावा। ड्राइवर हमारा के अब बनावा फिर नजर किस्मत चमकावा। 2 कट्ठा जमीन द ट्रैक्टर एगो कीन द। रोजी रोटी चले वाला एगो मशीन द। के सवारी हमनी के नइखे को गाड़ी। मैंगो मनीष गावत भजन, छोटू बिहारी पूजता चरण। 2 कट्ठा जमीन द ट्रैक्टर एगो कीन द। रोजी रोटी चले वाला एगो मशीन द। सुनो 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 विश्वकर्मा बाबा जल्दी से हमारा दुआरा पयावा। ड्राइवर हमरो के अब बनावा फिर नजर किस्मत चमकावा। 2 कट्ठा जमीन द ट्रैक्टर एगो कीन द। रोजी रोटी चले वाला एगो मशीन द। रौनक रिकॉर्डिंग स्टूडियो मेजरगंज सीतामढ़ी।